अम्मा, मैं पहिली से बता देथंव, नहीं, पहिली से बता देथंव कि बिहाव के सब नेग बुआ करही, बुआ, ठीक है? हाँ, एको ठन नेग यदि मौसी करिस, त मोला कोई मतलब नहीं है, मैं कोई मतलब नहीं है, मैं कोई से कुछू नहीं कहिहँव, मैं अपन घर ले गाड़ी मंगाहँव अउ चल दहँव, चल दहँव। मैं पहिली से बता रही हूँ, हाँ, सुन लेवा सब झन कान खोल के। हाँ। कैसे अम्मा, तुम्हारे घर के लइका मन कैसे हैं? कैसे हैं? कल रात के, हैं, चद्दर के नीचे घुस घुस के गोठिया रहे थे, हाँ? भौजी, हाँ, गुड मॉर्निंग, गुड नाइट हो रहा था। फेर भौजी, गायत्री, मोर बेटा रिंकू बिल्कुल ऐसे नहीं है अम्मा, नहीं, नहीं, बिल्कुल पढ़ाई में पूरा ध्यान, पूरा ध्यान, फोकस पढ़ाई में। हाँ, कोई ला गुड मॉर्निंग, गुड नाइट नहीं करिस भाई, मोर लइका। तभे गायत्री आईआईटी में होय हे, आईआईटी में। हाँ, का? अच्छा, ओला, हाँ हो, समझ लेना वही सब, हाँ। हाँ हो, वही, वही में होय हे, ता पढ़इया नहीं रहतिस त थोड़ी होतिस गायत्री। समझत है। फेर चेता भौजी, जानत हस अम्मा, छोटे वाला भौजी काय कहत हे? कहत हे, "तुँहर डेढ़सास के तो बेटी भाग गे रिहिसे," अइसे कहत हे। अइसे गोठियाना चाहिए अम्मा, हाँ? इज्जत के बात हे, इज्जत के बात हे। फेर गायत्री, मोर बेटी बर अइसने कहि दिस ना, भगवान कसम कहत हँव, एकदम ना गला से ओकर ना जीभेच, जीभेच खींच लहँव, खींच लहँव मैं। हाँ, मोर बेटी के बारे में गोठियाने के कोई जरूरत नहीं है, कोई जरूरत नहीं है। हाँ। हे बुआ, तोर ननंद हॉस्पिटल में भर्ती हे, हाँ, तो जा मिल के आ जा ना। मैं काबर जहाँ मिले? हाँ गायत्री, तई बता, ओ समय मैं हॉस्पिटल में भर्ती रहेंव, मोर होमोग्लोबिन, अम्मा, होमोग्लोबिन, हैं, ए बड़े भौजी, होमोग्लोबिन मोर कम रिहिसे, हैं, मोला देखे आय रिहिसे का? नहीं आय रिहिसे ना, मैं काबर जहाँ ओला, मैं ऐसे जाने वाला नहीं हूँ, नहीं, मेरे को जो इज्जत देगा, हम उसको इज्जत देंगे, जो हमको नहीं इज्जत देगा, हम उसको इज्जत नहीं दे सकते भौजी, बिल्कुल नहीं, अम्मा, हाँ, तोर बेटी अइसना नहीं है, नहीं, ना, ना। टिट फॉर टैट, टिट फॉर टैट हे तोर बेटी। हाँ। कैसे सुशीला, वो टूरा काय होइस? आय? अरे, जे फोन लगातिस हे, तहूँ बात करत रहेस, हैं? ए बुआ, ओला ना डॉक्टर लड़की चाहिए, डॉक्टर। ए भौजी, जब ओला डॉक्टर टूरी चाहिए रिहिसे, त हमर बेटी करा का गोठियातिस हे? दे नंबर, दे नंबर दे, मैं गोठियाहूँ ओकर करा, ओकर ऐसी तैसी करिहाँ, हैं? कैसे भौजी? ए गलत बात हे, त ओला पहिली समझ नहीं आत रिहिसे, हैं? ए आजकल के टूरा मन ना भारी बेर्रा हे, भारी बेर्रा हे। हाँ, ए आजकल का ना ये सब डाट काम चलत हे ना, डाट काम ना बहुत खिक, खिक चीज हे। पहिली बढ़िया होतिस हे भौजी, हाँ, जान पहचान में बिहाव होतिस हे। ओह ओला बता देवा, ओह ओला बता देवा, नहीं, हाँ, फेर ये सब सिस्टम गलत हे। दे नंबर मोला दे, दे, मैं ओकर ऐसी तैसी कर दे। दे नंबर दे मोला, मैं बताहूँ ओला काय होथे कहिके। डॉक्टर टूरी चाहिए ओला। बुआ, तैं आथस ना त पंचायतीच करथस भाई। ले अम्मा, मैं जात हँव, भारी बेइज्जती होगे मोर, भारी बेइज्जती होगे। अब मैं ए घर में कभू कभू आहूँ, रोज नहीं आवँव, रोज नहीं आवँव मैं। हाँ, अउ तोला मिलना होही त मंदिर में आ जाए कर, ठीक है? मंदिर में हमन बात कर लेबो, ठीक है अम्मा? हाँ, मैं अब ज्यादा नहीं आवँव, ए घर में ज्यादा नहीं आवँव। नहीं, जब इज्जत नहीं है त काय बुआ के कोई इज्जते नहीं है, कोई इज्जत नहीं है, पूरा सिस्टम बदल गे अम्मा। पाँव परत हँव। ले भौजी, तोरो पाँव परत हँव। नहीं, नहीं, मैं काबर गुस्सा हों? हाँ, हाँ, हाँ। नहीं भइगे, चला। कुछु बाते नहीं है भौजी, भइगे। हाँ, जात हँव।